पखी ॾिस डंडुनि में परे खां पुॻा थी, हयाती में केॾा पिरियों सजा थी। वफ़ा पंध खां मूर डिॼंदी न आहे, वफ़ा पंध खे मूर ॾिसंदी न आहे। करे पंध केॾो उॾामी अचनि था, हिते यार थोरी रिथी ते रहनि था। सचा यार नाहिनि सुरी कोन आया, वफ़ा तिन में कान्हे ॾिसी कोन आया। हिते राज तिन खे पचाए बि खाइनि, पटे पर हयातियूं खपाए बि खाइनि। पटे पर हयातियूं खपाए बि खाइनि, मगर ॾिस वफ़ाऊं वतन सां हुननि जूं अचनि था उॾामी करण हू वफ़ाऊं। पखियुनि खां सिखे को डंडुनि सां सचाई, अचनि वक़्त ते था डंडुनि ते उॾामी। उहे भाड़िया हा हुआ यार जेके हितां जे वियासीं वरी कोन आया। कड़ुनि तां लवनि मां लिकी खोड़ मारी, निशाना वठनि था पखियुनि ते निहारी। पखियुनि जा कड़ुनि ते लवनि जे मथां ॾिस, वॾा के मलर रभनि जे मथां ॾिस। हुजनि ही त मेहरान आज़ाद सारा, बचन सां मलर सां उॾामनि प्यारा। न मारी हुजनि न हुजनि यार तड़ते, सुञापे चिरासत सखी कोन आया। सचा यार नाहिनि सुरी कोन आया, वफ़ा तिन में कान्हे ॾिसी